तो सोम्या पकड़ेल आज रेलम सो तो दुखाई के ना चाही बुझाएल काहे कि आज हेतना लोग बाटे समझ में आइल लगे तब पता चली। देख ली भैया छापरा के मुर्गवा भिरिया बा आरा के मुर्गा में पावर ना होला लेकिन छापरा के मुर्गा के इज्जत जाता तो जा। देख ली कितना भैया अच्छा कहलन कि खेसारी गोइलन हवा में आताहार रोटी से काता आरा के तावा के फिर कोनो टैटू गरला जी एक से का जाई तारे से सोमिया पोखरेल के जरूरी नहीं खे नेपाल में तू जाके फिर जाके चिपरी पथबू जा ओई जी चिपरी पाथ आ वो पूरा वाला गाना पर ठुमका लगाओ पूरा ठुमका लगावता आरा जिला के। पूरा ठुमका यानी लगावता छापरा के नाम हसवा में 12 बढ़िया काम करत सोमिया भैया लो कहता लो जा जइबू त जा कोनो गम नहीं के का हो जा जइबू त जा कोनो गम नहीं के आ तहरा नियर भोजपुरी में आप देख रहे हैं भोजपुरिया बिहार, रखे हर खबर पे नजर। सत्येंद्र जी हाँ जी खेसारी के इज्जत जाता आ सोम्या पोखरेल के कुछ ना बुझाता ए महाराज कैसे कैसे एगो गाना आयल बा मुर्गिया छपरा के हिया प्रमोद प्रेमी गोइले बारन तबला में सोम्या पोखरेल अच्छा। डांस गोइले बारी यानी कहे के मतलब ई बा कि सोमिया पोखरेल जौन पहले पूरा ढिढोरा पीटत रहली टैटू बनवैले रहली खेसारी लाल जी के नाम के आ पूरा वादा कइले रहली कि हम खेसारी लाल जी के छोड़ के केहू और के साथे काम ना करे। तो सोम्या पोखरेल आज रेलम सो तो दुखाई के ना चाही बुझाएल काहे कि आज हेतना लोग बाटे समझ में आइल ना तो उनकर अब कोनो असर पड़े वाला नहीं है। अब उनका सीधा पैसा से मतलब है। खेसारी गइलन हवा में अच्छा। जिनकर रोटी से खाता आरा के तावा में अच्छा आरा जिला के तावा में बोले छपरा के इज्जत जाता तो जा। देख ली कितना भैया अच्छा कहलन कि खेसारी गोइलन हवा में आताहार रोटी से खाता आरा के तावा में बताव तो काहे ला नाम पर अपना हाथ पर उनकर टैटू बनवैलू आरा के रोटी खाएला त खा आरा के रोटी आ हई आज भाई आयल बालो आ तारा के रेले खातिर आयल बालो तो दुखाए के ना चाही बुझाइल नू। अच्छा खेसारी लाल जी के टैटू गर्ल पूरा वायरल भ रहली ए घड़ी आरा जिला में जाके प्रमोद प्रेमी के गाना एगो आइल बटे मुर्गिया छापरा के हो यानी छापरा के इज्जत जा रहल बा आ वही गाना पर ही टैटू वाली पूरा ठुमका लगाता कैसा लागता बहुत खराब लगता। बहुत खराब लागता खराब लागता। बेटा जी हम तो उनका साथे का करम लो बहुत कस करे लाई होई ओकरा बार बार बुझाई ओकरा के ओकरा बाद बुझाई कि छपरा के छौरा जंग सपोर्ट करेला सनु वैसा ही खा जाए तहार पकावरा हाँ आ रौरा कैसा लागता ये छपरा की इज्जत जाता गावत आई न खूबे वीडियो में तावा से छापरा के मुर्गवा लगे तब पता चली। देख ली भैया छापरा के मुर्गवा भिरिया बा आरा के मुर्गा में पावर ना होला लेकिन छपरा के मुर्गा में बड़ी पावर होखेला बुझाएल का तू कुछ कहबो ना हम ना कहिए कुछ होई तनी लजात रहे तो सही कहल जाला भैया कि कोई ना जला विश्वास कोनो लड़की के जात पर कब तोर ध्यान से आस बाप रे कैसे स्टेज पे जाके रोत रहे तो हम चिपक खेसारी लाल से कि हम खेसारी खेसारी के हम बहुत बड़का फैन है। खेसारी हमर भगवान रूपी बरन आ खेसारी के ऐसन गला में धइले रही कि का कहल जाओ अब कहूं में शरम शरमे आवता लेकिन ई तो सारा तहस नहस करके रख देली खेसारी लाल के गाना। अब जैसे खेसारी लाल कहता रहे कि हमार उठा के ऊ गइले बने प्रमोद प्रेमी कहता रहे कि हमार उठा के गइले बने आई गाना के पूरा विवाद चलता विवाद में पूरा आई है विवादित गाना पर मुर्गिया छपरा वाला गाना पर ठुमका लगावत पूरा ठुमका लगावत आरा जिला के। पूरा ठुमका लगावत छपरा के नाम हसवा में 12 बढ़िया काम करत सोमिया पोखरेल भेटा जइबू तब छापरा वाला कैसे रेलियन सा इ तारा बुझा छपरा जाई के मुर्गा के पावर देखे के मिल जाई तो देखले तो बोले बरू
खेसारी लाल के तो नाम कितना बहुत पता भूले बा। पक्का कहबलो भैया जाते जाते भैया लो कहता लो जा जइबू त जा कोनो गम नहीं खे का हो हाँ। जा जइबू त जा कोनो गम नहीं खे आ तहरा नियर भोजपुरी में माल कोनो गम नहीं खे यानी खेसारी लाल के फिर कोनो टैटू गरला जी एक से एक आ जाई तारे से सोमिया पोखरेल के जरूरी नहीं खे नेपाल में तू जाके फिर जाके चिपरी पथबू जा ओही जी चिपरी पाथ आ ओही जी रह लगाव चली वीडियो कैसन लागल जे भी खेसारी लाल के चाहे वाला बा आ छपरा जिला के आन बान शान के बात बा ई वीडियो के रउरा सबे खूब शेयर करी लाइक करी कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब करी आप फेसबुक पेज पर देखतानी तो एक बार पेज के फॉलो जरूर करी तब तक खातिर जय धन्यवाद। हिंद।